परदेसी दी औलाद नाल ना प्यार कीता करो। कसम रब दी है परदेसी नूं हसरत ही रहिंदी है कि काश मैं अपनी औलाद नूं जाके उन्हां दे कोल हुंदा, उन्हां नूं प्यार दिंदा, मुहब्बत दिंदा। वो बेचारा परदेसां दे विच रिज़क कमांदा कमांदा इतनी लेट कर पांदा कि जदों घर जांदा ना तो उहदी औलाद जवान हो चुकी हुंदी है, वडेरे हो चुके हुंदे ने। तुहानूं पता फिर जो बच्चों का प्यार मुहब्बत है ना वो फिर वडेरियां दा तां नहीं है ना, तो वो बेचारा वो उस चीज़ तो महरूम हो जाता है। लिहाजा इतना कि प्यार दिता करो कि उन्हां दी जगह और हो सके।